Hi friends, Sen राम राम, मार नाम विजय। तम देख रे छो राइडर विजय बंजारा यूट्यूब चैनल। म एक बाइकेर उंपर माडाइन सजंग बाइकेर उंपर म बाइक राइड करू कन केले रो छु। जून बंडी glamour blue bike. म हमार गाम सूर्यापेटा, सूर्यापेटा ती लद्दाख वरकू बाइक राइड करू कन केले रो छु। सूर्यापेटा ती लद्दाख वरकू बाइक राइड करनो कनका तो बाइक मोत्तम कंडीशन रेणो। इदे is bike glamour blue bike, 2018 model, 125 CC। हमार गाम सूर्यापेटा, सूर्यापेटा में प्रति सर्विसिंग कराऊं जंगो service centre. Bike मोत्तम सेटिंग करालेन हमार टांडे ती म काल बाइक राइड तो स्टार्ट एजान हैदराबाद वरकू डिग्री आयो। मार first day bike ride तो कंप्लीट करले हैदराबाद वरकू डिग्री आयो। लांग राइड करनो कनका तो क्यारी करेना इद एर सरकी बाक्सुल चावणो। ये हैदराबाद या रामकोटी अमळा छ अन आपणे चावणो जनको main safety elements काबट्टी riding jackets, helmet लेणो। वो जूबली हिल्स अमळा कनका जना मन हा फ्रेंड हम दोई भळन डिग्री आन राइडिंग जैकेट कूडा लेलेन हम तेती तो वापस एगे। काकपोते मन अत्त नच्ची जनको मेन गा इदे एक हेलमेट, किर्राक छौ हेलमेट। तमेन दिकाळु छु देखो कुकन वत्तो छको, तम भी कमेंट करन केद्दो। हमार वत्तो वर्क तो कंप्लीट करलेन, हम पराती बाइक सेटिंग एन कत्त वत्तो देमे लेको, रामकोटी वत्तो डिग्री आये, ऊ भिया बिल्लु मोत्तम 10,000 कनको जेत्त, with helmet N भेळन, 10,000 कनको जेत्त हम पिसा वो भिया तो हम पिसा मोत्तम दिनाकन सेफ्टी इंपॉर्टेंट काबट्टी हम एक्चुअल गा हेलमेट वत्तो लांगन केलदे, काकपोते अत्त हेलमेट मंचिगा रकन कजन हम अत्तद लेलदे। इदे बाइक मोत्तम तो इदे हनु सेटिंग करना के छो फ्रेंड्स। मै तमेन ई केरो जनको मोत्तम प्रीवियस वीडियो, तमेन फुल वीडियो चावना कनका तो कोई चैनल यान जान देख लो। बाइकेर सेटिंग वत्तो मोत्तम एगे छ, असलैन बाइक राइड वत्तो सो अपराती स्टार्ट वच्च। सो अपराती उड़ती उठन वत्तो जावणो तेलंगाना टू लद्दाख वरकू, काश्मीर वरकू। बाइक मोत्तम सेटिंग करालेन हम एस्टेज गा रूमेन वत्तो डिग्री आये। मार असलैन बाइक राइड वत्तो सो अपराती स्टार्ट होकन केलेरो जे गैप है। हाँ फ्रेंड्स, काय को हमाते कायदा टाइम स्पेंड करेसनी काय कन कजना ओके करू छु कन केन फुल डे मोत्तम हमेन रूमे सोवार देन हम नाइट मोत्तम एंजॉय गा जाली गा फरांगन वोते ती तो स्टार्ट एगे। पैगा कैमरार सामानलो कूडा लेरेक छ, कैमरार सामान लेरेक, बैटरी एकन वेजा जेर पचान एक पावर बैंक एक लेनो, ऑलरेडी एक पावर बैंक छ, काकपोते अज्जेक ఎందుకన్నా మంచిది लेला तो आचोकन एक 20,000 mAh MI on 20,000 mAh power bank तो लेलदे। इदे लेलेन ओपन कर्रो चन्ना एकोणा कुकन वत्तो छको तमी देखन केद्दो। पावर बैंक लेलेन हम वोते ती एस्टेज गा वत्तो स्टार्ट एगे, सीधा कोटी अंच जंगो हरिदास मार्केट वरकू जावणो। हरिदास मार्केट यान कैमरार बैटरीस मळा छ। म तमेन already previous video मा वत्तो एक्सप्लेन करमेलो छु, वत्तो काय काय वत्तो चावणो को चिन्न कैमराले ती मोट मोट कैमराले वरकू प्रति ओकटी मळा छ हरिदास मार्केट या। कैमरार सामानलु चिन्न कैमराले ती नान नान कैमरा ती मोट मोट कैमरा वरकू प्रति ओकटी हरिदास मार्केट या वत्तो मळा छ। బైకేన్ సంబంధించిన స్పేర్ పార్ట్లు వతో, మోడిఫైడ్ స్పేర్ పార్ట్లు వతో రామకోటియా, కింగ్కోటియా मळा छ। तमेन केनेना चावणो कनका तो मार प्रीवियस वीडियो मा म एड्रेस देमेलो छु, मै जान मॉडिफाई वत्तो कराले आसु। तमेन अब कोटिया सजंगो हरिदास मार्केट एन वत्तो ले जारो छु, जान दिकाळु छु। तमेन कैमरा रे कसन कनका तो हम वत्तो बैटरी लेन चले जारे छा, तमेन जान दिकाळु छु हरिदास मार्केट या। कुकन वत्तो छको, मंचिगा मलकपेटे वरकू डिग्री आचा मालन चेइजु। अब सीधा जान अते ती जस्ट एक 2 किलोमीटर डिस्टेंस मात्रम छ। अते ती मन night time bike ride करनो कतो वारु घण पसंद छ, तमेन भी पसंद छ कन केले रो छु। कसन कन कतो night time bike ride करनो कतो वारु मनक्यान लाइक रच। जेमा मै एको, तमेन भी अतरा night time bike ride परेर इष्टम रतो कमेंट करन केद्दो। वाते करे करे मा हम तो सीधा कोटियान सजंगो हरिदास मार्केट यान डिग्री आन कैमरार बैटरी एकन स्टैंड एक लेलेन। दहीपुरी, दहीपापड़ी, दहीवड़ा, पानीपुरी, फेमस चाट, गोकुल चाट, best. Special address बता। स्पेशल दहीपुरी, दहीवड़ा, संभाजीनगर। एड्रेस చెప్పండి, एड्रेस, एड्रेस। गोकुल चाट, कोटी, सुल्तान बाजार। कोटी। सारी తీసుకున్నారు। బ్యాగ్ తీసుకొస్తున్నారు। బ్యాగ్ ఇచ్చే భయ్యా। पाव भाजी किधर? पाव भाजी आ रहा सर। हम वत्तो खालेन वोते ती टैंक बंडे टाइम वत्तो टैंक बंड देखागन सीधा वोते ती स्टार्ट इजन टैंक बंडे वरकू वत्तो डिग्री आयचा। टैंक बंडेर पक्कान ससंगो सेक्रेटेरिएट मुणाकेन जारे चान देखो। कुकन वत्तो छको नाइट टाइम तम अत गनाय ना तो कमेंट करन केद्दो। नाइट टाइम वत्तो मस्त रच। अत देखेन प्लेसेस कूडा वारु छ। एर अपोजिट है लुम्बिनी पार्क, पक्कान NTR garden. और टैंक बंडेर पक्कान इंदिरा पार्क, प्रति ओकटी अत्ता रच देखणो कन कतो। हुसैन सागर भी घण मस्त रच। तमेन अब एजाजेर पछे नेक्स्ट ओत्त जान दिखाड़ू छु। तेलंगाना राष्ट्र सचिवालयम नाइट टाइम कुकन वतो छ को देखो। मुनागेसी जान डॉक्टर बी.आर. अंबेडकर गारी स्टैच्यू कूडा दिखाड़ू छु। मस्त रच। वाते करे करे मा इदे स्टैच्यू वरको वतो डिग्री आयाचा। इदे देखो, night time statue कुकन वतो छ को। ये आपणे इंडियान छ जनको सेतीन मोट स्टैच्यू ई। अंबेडकर स्टैच्यू सेतीन मोट। हम अतेती सूदो मुना जान आटो आईमैक्स ढेंकेन हम रिटर्न परी आवां कन केल दे। अतेती देखते देखते हम सीधा वरको मुनागे वरको तो डगर गे। इदे तमेन लेफ्ट साइड दिखारे जनको आईमैक्स, प्रसाद आईमैक्स। एका मोट मोट सिनेमाल रिलीज वा जना रिव्यू दच्चा देखले इदे अत्तज। Almost cinema hit को फ्लॉप को मालूम वेजा जनको अत्तज। पब्लिक टॉक देखो छो काई तम, वार यूट्यूब ले आवतोय, केमा आवतोय, इदे वत्ता दच्चा। हम वतेती जर्रा मुना जान वतेती यू टर्न ले लेन, टैंक बंड देखांगन हाटो रिटर्न डिग्री आयाचान। Night time Buddha स्टैच्यू कुकन वतो रच को, तम भी देखो, तमेन दिखाड़ू छु। Night riding. He is the rider, YouTuber Vijay, Telugu Vijay. This is me, video recording. Okay, bye bye. मना फ्रेंड्स, हम से भड़न सेक्रेटेरिएट मुनाग, आईमैक्स मुनाग, बी.आर. अंबेडकर गारी स्टैच्यू ढाई कोन्नी photos and videos काढलेन सीधा टैंक बंडे वरको तो डिग्री आचा, टैंक बंडेर मुनागे वरको डिग्री आये। मुनाग अत्ता कूडा कोन्नी फोटोस वीडियोस उतरलेन हम कोन्नी रील्स कूडा किदे अत्ता। तमेन अतेती तमेन सेक्रेटेरिएट अन दिखाड़ू छु, देखो टैंक बंड कुकन वतो रच को नाइट टाइम। उदे देखो दूरंगा दिखारे जनको नाइट टाइम वतो किर्रागा रच, तम भी अत्ता कन्ना यान आया तो कमेंट करो फ्रेंड्स। ओके, मार असले हमेन अत्ता वारु नाइट वतो लेट वेगी, सो अपराती उठती उठन बाइक राइड वतो स्टार्ट येणो। अतेती लद्दाख, काश्मीर लद्दाख वरको वतो जावणो। मार बाइक राइड कुकन कुकन वतो रच को, आपणेर एक बंजारा चारा बाइक राइड कररो कन कतो कुकन रेणो। First of all तम से बड़ा सब्सक्राइब तो कर लो, सो अपराती bike ride start वेजा। Okay, thank you guys, love you.